सबसे पहले आप लोग इस चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि यहाँ डेली फ्री सॉन्ग आवला। जितना भी हमार नया सिंगर भाई बाटे तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करी। करेला मजनुआ बालू के ठिकदारी हो, करेला मजनुआ बालू के ठिकदारी हो, करेला मजनुआ। नमस्ते, प्रणाम। एक बार फिर से राइटर ऑफिशियल चैनल में आप सभी के स्वागत बा। आज बहुत ही हिट मैटर रंगदारी सॉन्ग लेके आयल बाटी। देवरी छिनार कैले बा। ये ट्रैक पे बहुत ही हिट गाना लेके आयल बाटी और रंगदारी सॉन्ग बा। तो हमके आशा ना पूरा विश्वास बा आप लोगन के जरूर पसंद आई। और जितना भी भाई हमारा चैनल पे नया बाटी तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली, काहे कि ऐसा डेली फ्री सॉन्ग हमारा चैनल पे आवला। तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली। चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा आज के वीडियो देखल जा। आज के वीडियो कैसन बा। हर केहू ना हो पीछे पड़ेला सब पे भारी हो, भारी हो। हाँ, केहू ना हो पीछे पड़ेला सब पे भारी हो। हर करेला मजनुआ, करेला मजनुआ बालू के ठिकदारी हो, करेला मजनुआ बालू के ठिकदारी हो, करेला मजनुआ। तो आप लोगन के मुखड़ा कैसन लगल प्लीज़ कमेंट करके ज़रूर बताएं। और चलिए अंतरा देखल जा, अंतरा कैसन बा। जितना भी भाई हमसे पर्सनल सॉन्ग लिखवाल चाहते हैं तो आपके स्क्रीन पे बार बार नंबर शो करत हुई 8756090687। ये हमारा पर्सनल नंबर बा। आप जितना भी भाई हमसे पर्सनल गाना लिखवाल चाहते हैं आप एक नंबर पे हमसे कॉल करके हमसे कनेक्ट करके अपन मन पसंद गाना लिखवा सकें। ट्रैक पर 200 रुपया चार्ज में हम कह देव। तो जितना भी भाई हमसे पर्सनल गाना लिखवाल चाहते थे स्क्रीन पे नंबर शो करत हुई, आप उन नंबर पे हमसे संपर्क करें। नंबर बा 8756090687। अगर आप लोग पर्सनल गाना लिखवाल चाहते तो आप कॉल और व्हाट्सअप कर सकेनी। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा। अंतरा अंतरा देखल जा कैसन बा। और जितना भाई हमारा चैनल पर नया बाटी तो हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा आपसे कि चैनल के सब्सक्राइब कर ली। चलिए शुरू कर जा। अरे 10 गो यार रहे ओकरा हो पीछे, केहू के मार देला सड़क के बीचे। उनकी सब जाने ला कि हवे रंगदार बड़ी, सच कहता नी तहारा के भारी पड़ी। हर के सिस्टम रखे नीचे ऐसन कलाकारी हो, अरे हो। करेला मजनुआ, करेला मजनुआ बालू के ठिकदारी हो, करेला मजनुआ बालू के ठिकदारी हो, करेला मजनुआ। तो चलिए चलो जा लास्ट अंतरा के तरफ। अब मुख अंतरा फर्स्ट कैसन आप लोगन के लगल प्लीज़ कमेंट करी। आप खातिर आपके छोट भाई इतना मेहनत करता, प्लीज़ हमारे भाई लोग हमारा के सपोर्ट करिए। अभी नया नया हमारा चैनल बा, अभी उतना हमारे चैनल आगे ना बा। अभी 30-40 गो हमारे सब्सक्राइबर बाटे। तो प्लीज़ हमके सपोर्ट करिए, आगे ले आई। और डेली आप लोगन खातिर हम फ्री सॉन्ग इस चैनल पे डेली आए वाला। तब बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जाए लास्ट अंतरा। हाँ, जितना भी भाई चाहते हैं कि गाना में हमारा नाम आए तो प्लीज़ अपन नाम कमेंट करें। अगला वीडियो में आपके नाम जरूर आए, ये हमारा वादा बा आपसे। तो चलिए बिना टाइम वेस्ट कैले शुरू कर जा लास्ट अंतरा। लास्ट अंतरा देखल जा कैसन बा। जितना भी भाई पर्सनल सॉन्ग लिखवाल जाते भाई तो नंबर शो करते हुई आपके इस नंबर पे आप हमसे संपर्क करके लिखवा सकें अपना मन पसंद गाना, जैसन आपके चाहिए वैसन गाना। तो चलिए बिना टाइम वेस्ट कर शुरू कर जा लास्ट अंतरा सुनल जा। हरे जय की राज ओकर नाम नु हवे, साचो रे सखी बरांड नु हवे, साच रे सखी बरांड नु कि हमारा दुआरा पत्थर खड़ा करेला है, देखी देखी पूरा गाँव के जरेला है। हरे थाना पुलिस ओकर करे चौकीदारी हो, अरे हो। करेला मजनुआ,
करेला मजनुआ बालू के ठिकादारी हो, करेला मजनुआ बालू के ठिकादारी हो, करेला मजनुआ। चलिए वीडियो कैसा लगा मिले आपसे नेक्स्ट वीडियो, तब तक के लिए धन्यवाद।